राम राम संगवारी, तो आप मन के स्वागत है मोर नया व्लॉग में। अउ आज हमर भाभी बनात हे इडली, तो चलो देखथन रेसिपी अउ दिखाथन आप मन। त एमा एक बार में 20 ठो बनथे संगवारी हो। त एखर पेस्ट ल हमन तैयार करे रहे रात को, अउ अभी बनात हन संगवारी हो, बने रहो वीडियो मा। इडली के चटनी संगवारी हो, अउ एती हमर बन गे हे इडली, बस खाए के बाकी हे। एती रोस्ट होवत हे फल्ली ह। रोस्ट होए के बाद एखर छिलका ल निकालना हे बोलत रहिसे। संगवारी हो, त मैं ह करत हो फल्ली के छिलका ल निकालत हो। अभी फल्ली गरम हे एकदम, देख सकत हो। अउ अभी एखर छिलका ल निकालत हो, फिर एल पीसबो, अउ एमा अउ कुछ कुछ डालही, फिर बनही चटनी, फिर नारियल बोल परे, फल्ली चटनी अउ इडली दबाबो अपन मन। त बने रहो वीडियो मा। फल्ली होगे संगवारी हो, अब एल पीसे ल जाबो। एमा डाले हन धनिया, मिर्ची अउ हाँ बस। तो एल पीसबो थोड़ा मोटा दाना में, अउ फिर चटनी हो जाही अपन के रेडी। तो चलो चलथन। तो संगवारी हो, हमर इडली बन के हो गए रेडी। अउ मोला दे दे हे भाभी ह खाए बर। तो एमा हे अभी पाँच पीस, अउ थोड़ा से मैं चीखे हूँ तो टेस्ट बहुत ही बढ़िया हे। तो अभी हमर टीम आवत हे, तो टीम के साथ खाबो। बाकी एक दो ठो मैं खा लेथों, कोई पता मत चले। तो बने रहू व्लॉग में। संगवारी हो, तो हमर टीम आ गए हे इडली खाए बर। अब खाबो हमन इडली। त ए हरे विकास गुप्ता मोर संगवारी, ए हरे हमर बड़े भैया रवि गुप्ता, ए हमर बड़े भैया महेश साहू, अउ ए मोर भाई अमन गुप्ता, अउ ए मोर भाई सागर वैष्णव। त अउ ये हमर इडली अभी रेडी हे, अब हमन दबा के खाबो। त बने रहू व्लॉग में, अभी देखाबो मस्ती अउ मजाक। सुन ना। हाँ, ए बोल ना। ए त संगवारी हो, जैसे कि आप मन देखत हो, हमर बड़े भाई मन ह हदरहा टाइम निकाल लिस चटनी ला, हमन दोनों भाई बर नी बचइस हे। तुम्हर मन बर सब्सक्राइब करो, लाइक करो, अतना मेहनत करत लइका ह। दो मासूम लइका बर चटनी नी बचिस संगवारी हो, देख सकत हो। हमन मात्र इडली धर के बैठे हन, कोई घर में अकाल पड़े, जांगर चलाओ, जाओ चटनी लाओ। ये आदमी है ना, कैमरा बंद होए के बाद बोलथे, कैमरा चालू होथे, धीरे बंद हो जाथे खुद। तो चटनी ले लिया। संगवारी हो, हमर टीम के बहुत झन मेंबर मन नी आए रहिस हे, तो हमर इडली बहुत अकन बच गे रहिस हे। तो भाभी अभी मोर बर इडली ला फ्राई करत हे, तो चलो देखथन कैसे करथे अउ खाथन फिर इडली ला। त एमा डाले हे तेल अउ ओकर बाद डाला सरसों। अउ बताबे बाद सरसों के बाद एमा डाले हे सूखा मिर्च अउ हाँ जीरा, थोड़ा बहुत जीरा नहीं है, ओ सॉरी जीरा नहीं है। अउ अब डाली इडली। अच्छा मीठा लीम भी डाली हे। अब एमा डाली इडली फाइनल ना, हाँ इडली। तो ये इडली डल गे दो चार ठो। बस। तो देख सकते हो संगी हो, मस्त कलर आ गे, थोड़ा ब्राउन वाला, तो मस्त खुशबू आवत हे। अरे ये फ्राई इडली ल हमर भाभी ला के दे दे हे, अउ मैं महतारी खाबो अभी नारियल चटनी ये दे। चल माँ चालू कर। अउ मोर आग पहले खात रहिस ना अभी। थोड़ा लालच आ गे ना। हाँ, तो खा ना। से तो थोड़ा से हाँ। ऐसे लगाए जाए चटनी। हाँ। अउ मस्त ऐसे स्वाद से दबाए जाए। हाँ, ये महतारी पहली दबात तहन हमन खाबो। तो बने रहू। एकदम स्वाद बनाए मोर बहू ह। हाँ। स्वादिष्ट बनाथे मोर बहू, सब चीज आगे। ओ। तो ये हमर दाई खान दे। चटनी में डुबा के खा। ओ। स्वाद से बनाए ना।